अरे कैसन समाज बन गइल बा हो। केहू दूसरा के आगे बढ़ल देखल नहीं के चाहत, खाली दूसरा के तरक्की देख के लोग भूखे गिरल रहत। लोग के लागेला कि जवन कुछ पैलस बेईमानी से पैलस। आराम फरमावेला आदमी के चाहेला कि दुनिया एके जगह खाड़ रहो, हिलवो मत कर। अरे छोड़ ना यार, अपन पेट बढ़ेला तो लोग के टेंशन हो जाला। लोग बढ़ी तो कैसे देखल जाई लोग से? अरे देखे के ई बात नहीं है कि केकरा कितना मिलल, देखे के ई चाही कि कैसे मिलल, कैसे रोआ रोआ बेच के पसीना सहल जाला, कैसे आंख के नींद गिरवी रख के रहल जाला। जाए दे मर्दे, जे जलेला वह गलेला, आ जे जल के निखर जाला वो चमक जाला।